हमनी के गांव में शादी बियाह में मेहरारू एगो गारी गावेली स कि हथिया हथिया शोर कइलो गधो ना लियलो रे। उहे हाल एग्जिट पोल देख के लोगन के भइल बा। अरे भाई इत्मीनान से रहलो, के आई के धसाई सब समय क्लियर कर दी। केहू आई तो कलेक्टर ना बना दी, कमाइए के खाए के बा। ऐसे अच्छा बा कि भाईचारा बनैले रहलो, हमनी के संगे रहे के बा, एक संगे मिल के शादी ब्याह में जाए के बा, पूरी खाए के बा। आ कहीं कहीं तो मिला जुला के पैको लगावे के बा। एगो मेहरारू पंडित जी से पूछत रहल है कि हमारा घर में सुख शांति कैसे आई। तो पंडित जी बतौला हन कि पहिलका रोटी गाय के आ दूसरा का कुत्ता के खिलावो। तो तपाक से कहतिया कि हम तो उहे काम करेनी, पहिलका रोटी हम अपने खानी आ दूसरा का रोटी अपन मर्द के खियावेनी। आज हमारे एगो दोस्त पूछत रहला कि शादी के बाद भी तू इतना खुश कैसे रही ले लो। तो हम कहनी कि सिंपल से बात बा, हम अपना मेहरारू से कहेनी कि जा तू फेसबुक इंस्टाग्राम चलावो, हम कपड़ा बर्तन धोवतनी, ज्यादा टेंशन का लेवे के बा। आज बाजार में हमारा से एगो आदमी पूछत रहा कि बाबू जूता कहाँ मिली। हम कहनी कि जूता तो कहीं मिल जाई, खाली वैसन लक्षण होखे के चाहिए। मर्द के प्यार पर शक करे वाला मेहरारू लो से हम बता दी कि मर्द के प्यार पर कबो शक ना करे के चाहिए। काहे से कि कतनो गजन भइला के बाद भी मर्द के अभी दू चार गो प्यार करे के हिम्मत बाँचो रहेला। अगर रउरा के देख के केहू दरवाजा बंद कर देता तो रउआ घबराई मत, ई सोची कि कुंडी दोनों तरफ होला। रउआ बहरी से कुंडी बंद करी, चुपचाप पूजा से भाग जाई, हगे मुते दिसाले के घर में। आज बाबूजी बाजार से जूता खरीद के लेके अइला हन। हम जूता देख के कहनी है कि एकर साइज तो बड़ बा। तो कहत तरन कि पेनहब तो हम, ऐसे तो तू खाली पिटइब। कतना ध्यान बा हमार घर में। आपन हाल अब तहरा से हम कैसे बताई। तहार याद तो बहुत आवेला, बाकी तहार फाटल फाटल गाड़ी सुन के दोबारा हिम्मत ना होला कि हम तहरा के फोन करी।